राम राम बेबे सारी भाणां नै। एक राजा की कहाणी सुणाऊंगी। सुथरी लागे तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब का बटन दबा के घंटी का बटन दबा दियो। एक राजा था बेबे, उसके सात बेटी थी। अर तो अपणे सातू बेटियां नै एक दिन न्यू बूझण लाग गया, के बेटी, तम किसका करम का खाओ सो? तो वा छह बेटी तो न्यू बोली, अक हम तो बाबू तेरा करम का खावां सां। अर वा सारां म्ह छोटी थी ना, वा सातवीं बेटी न्यू बोली, अक बाबू, मैं तो अपणा करम का खां सूं। बोल्या, अच्छा। तो न्यू कहण म्ह अपणा करम का खां सूं, वो बाबू के उसके न्यू छो उठण लाग गया। अक छह बेटी तो न्यू कह, हम तेरा करम का खावां सां, अर या न्यू कह, मैं तो अपणा करम का खां सूं। वो अपणा बाबू उस तै जलन सी करण लाग गया अपणी बेटी तै, छोहा मानण लाग गया, अर उस गेल्या न्यू लाग गया कि भई या तो तेरा करम का ना बताया इसनै। अर तो अपणा वो बड्डी होगी, स्याणी होगी, उनका ब्याह कर दिया। छहों बेटियां का तो कर दिया राजा के लड़क्यां गेल्या शादी। अर उसनै बोल्या, बेटी चोद की, तन्नै कती कंगला के ब्याहूंगा। जंगल में चल्या गया, बन में एक लंगड़ा मोर था, उस ताईं रुपया दे आया। अर तो अपणा बेबे उसकी तो बरात आगी, राजा के बेटे बाजे गाजे तै खूब ब्याहण थ्याण। अर वो तो मोर था अपणा लेके मोरां नै गेल्या, अर लंगड़ा मोर ब्याहण आ गया। आ गया तो अपणा सारा गाम देख के देखे, राजा नै छोटी बेटी लंगड़ा मोर कै ब्याह है, छोटी बेटी की लंगड़ा मोर बरात लेके आ रहा है। सब हांसी करें, देखें। अर तो उसनै अपणा छहों बेटी ब्याह थ्या के नै घाल दी, वे तो गई रथां में बैठ बैठ के। अर वा सारां म्ह छोटी थी, पद्मा नाम था उसका। वा अपणा धर के सिर पर गठड़ी अर हो ली मोर की गेल्या। मोर तो अपणा कित उसका के घर था, कित ठोड़ ठिकाणा बन में था, ल्या के अपणा बन में छोड़ दी, बैठा, बड़ के नीचे बैठ गया। वा भी धर के गठड़ी बैठ गई। बैठ गई तो अपणा उसनै तो उड़ै अपणा रोटी बणावै, खावै अर बन में रहवै। अब वो मोर बैठ्या रहवै अपणै धोरै। घणे दिन हो गए। अर तो राजा के उसके ब्याह पाछै कती टोटा आ गया, सब क्याहें में घाटा आमता आमता कती इसा हो गया, उसका किम्मे नी रहा, खाण नै रोटी भी नी रही, राजा कै इतनी गरीबी आ गई। तो उसनै सोची, अक चाल अपणी बेटियां धोरै चालूंगा। राजा के ब्याह राखी सै, राजा के बेट्यां के, उनका सब क्याहें की मौज सै, अर उड़ै तन्नै रोटी राटी दे देंगी। चल्या गया एक दिन कती पाटे पुराणे लत्ते कपड़्यां में, मैला भेस में गया। तो बड्डी बेटी कै गया, वा भी न्यू बोली, कुण सै तू, मन्नै ना पहचाण्या, अर आड़ै के करण आया सै? बोल्या, बेटी तेरा बाबू सूं। बोल्या, हाँ, मेरा बाबू तो राजा सै, म्हारै क्यां का घाटा सै, सब क्याहें की मौज सै। मेरा बाबू के भिखारी की तरियां आवैगा? के रै कुण सै, जा आड़ै तै। न्यू कहमता कहमता रो अपणा दूसरी कै गया, तीसरी कै गया, कोई सी नै नी न्यू कही, अक आजा बाबू, रोटी खा ले, री हालत क्यूकर होगी तेरी। छहुआं नै दबा दिया उड़ै तै, किस रोटी देई ना उस ताईं, बूझ्या ना, बैठाया ना, किम्मे नी उसकी इज्जत करी। छहुआं नै भजा दिया, चल्या गया। तो उसके बाद सातवीं याद आई, सारां म्ह छोटी बेटी। उन्नै सोची, अक चाल उस बेटी नै और संभाल ल्यूं, तन्नै लंगड़ा मोर कै ब्याही थी, मरै सै अक जीवै सै, भूखी सै अक तिसाई सै। अर ये तो राज्जा कै ब्याही थी, ये तो अपणा छह नाटगी तन्नै पिछाणन तै। वो चल्या गया जंगल में, जड़ै मोर नै टोह कै आया था, उड़ै चल्या गया। तो अपणा उड़ै तो वा एक दिन, वा तो अपणा सत पै थी, धर्म पै थी, न्यू अक मैं तो अपणा भाग का खां सूं, जो भाग में लिख्या जा है, मिलै है, वो ही मिलै है, करम का। अर तो उसनै एक दिन वा अपणा बैठी थी, भोला पार्वती जावैं थे, भोला पार्वती जावैं थे, तब पार्वती बोली, अक या देख, एकली लड़की जंगल में बैठी सै, अर चाल भोले देखांगे क्यां तै बैठी सै, बूझांगे। भोला नै तो बेरा था, भोला बोल्या, पार्वती चाल, के रै कुण कुण दुखी सै, कुण सुखी सै, किस किस नै बूझेगी, अपणा चालांगे, चाल आगे नै अपणा काम सिर। तो पार्वती ना मानी, आगी, आण के बोली, बोल्या, ए वे आड़ै क्यूं बैठी सै? तो वा बोली, मैं तो बैठी सूं आड़ै, बोल्या, देखे, इसनै मोर मेरा आदमी सै, अर मैं तो राजा की बेटी थी, मेरा बाबू नै बोल्या न्यू बूझी, अक तू किसका भाग का खावै सै? मेरी छह भाण तै न्यू बोली, बाबू तेरा भाग का खावां सां, मैं न्यू बोली, अपणा का खाऊं सूं। अर मेरा बाबू नै तो मैं इस लंगड़ा मोर कै ब्याह दी। इब अपना आड़ै बैठी हूँ। बोले, और कित जाऊँ? बोले, अच्छा, फिर आड़ै बैठी बैठी के करेगी? करूँगी के, भोला पार्वती आवेंगे अर देखे वो करेंगे मेरे ऊपर दया। अक भोला पार्वती तन्नै के बेरा आवेंगे? अक आवेंगे, कदे तो आवेंगे, आज नहीं तड़कै, तड़कै नहीं परसूं, कदे तो आवेंगे। मैं तो भोले की पूजा पाठ करूँ सूं, अर मेरा तो दुख न दूर वो ही करेंगे आण कै नै। बोले, अच्छा। तो वा पार्वती तो अपना भेष बदल रहे थे, बोली, देख, बोले, या लड़की तेरे ऊपर इतनी आस लाए बैठी अर तू नाटै है। बोले, कर इसका किमे समाधान। तो भोला बोल्या, के करूँ पार्वती? अक करै के, बूझ इसनै या के मांगै है। अर तो उन अपना असली रूप में आगे, अपना भेष बदल के बोले, देख बेटी, हम भोला पार्वती सां, बता तन्नै के चाहिए है? तो वा बोली, के चाहिए है महाराज, मन्नै तो हाथ जोड़ के पायां में पड़ गई। अर हे भोले महाराज, एक आड़ै घर बणा दे मेरा, अर इस मोर का आदमी बणा दे, मन्नै कमा दे, खुआ दे यो। आड़ै एकली नै जंगल में डर लागै है, मेरी रक्षा करै। बोल्या, मोर त, जै कोई मेरे ऊपर दुख आ गया तो यो मोर के करेगा? बोल्या, आदमी बणा दे इसनै, अर देखे कमावांगे, खावांगे, अर आड़ै अपना रहवांगे, हम तो एक घर बणा दे म्हारा। बोल्या, ठीक सै। भोले नै तो उड़ै एक कंचन का उसका महल बणा दिया, अर वो मोर का अपना आदमी बणा दिया। इसा लांबा ठाडा सुथरा बन गया वो तो आदमी बन गया। तो अपना उड़ै उनका तो सारी चीजां के डांगर अर खेती क्यारी अर सब क्यां की मौज होगी। मौज होगी तो अपना उड़ै लाग गे खाण कमाण रहण, वो तो बाळक होगे अर सारी चीजां के ठाठ होगे। उड़ै खावैं कमावैं अर मौज मारैं। अर तो अपना ओ बाबू, वो तो फिर आई उसकै वा बेटी याद, जब ऊंचा हुआ ना दबा दिया उड़ै तो। आई तो आया जंगल में, आण कै नै बोल्या के देख, मैं तो आड़ै बड़ कै नीचै मोर पाया था मन्नै, आड़ै सी वो करके गया था रस्ता, अर आड़ै तै घर बण रह्या है, इसा सुथरा महल सै, अर डांगर बंध रहे सैं, अर पशु, खेती बाड़ी, अर बाळक खेल, आड़ै तो सब क्यां की ठाठ हो रही सैं। यो तो घर के रा किसका सै, मेरी बेटी तो के रा मरी सै के जी सै। न्यू कह कर अपना ओ बोल्या, ए कोई सै? तो वा बेटी आई लिकड़ के बाहर, उसनै तो आमते बाबू पिछाण लिया, पिछाण लिया। अर वा बेटी पिछाण में ना आई, वा तो अपना खूब राजे राणियां के से ठाठ बाट सुथरे ढाळ खावैं पीवैं अर काम धंधा करैं। अर तब बोल्या, सूं? देख्या आण कै तो अक यो तो मेरा बाबू सै। भाज के बाबू की कोली भर ली, बाबू तू न्यू क्यूकर, इस भेष में क्यूकर, तेरी हालत क्यां तो होगी, हैं? अर न्यू इसे पाटे लत्ते, अर बोल्या कती मैला भेष अर भूखा तिसा आया, न्यू क्यां तै आया तू? अपना न्यू कह कर वो तो बाबू की कोली भर ली, तो बाबू तो रोण लाग गया के बेटी के बूझेगी, मेरी गेल्या तो न्यू न्यू बणी, जिस दिन तो तू ब्याही थी, कती घर में टोटा आ गया, किमे नहीं रह्या। हैं, अर देखे, मैं तो उन छह बेटियां धोरै गया, कोई सी नै नी न्यू कही के बाबू आ जा, सारी नाटगी के म्हारा बाबू कोन्या तू, म्हारा बाबू कोन्या तू, ना मेरा ताई रोटी दी, ना नहाण नै पाणी दिया, अर बोल्या मेरी तो हालत बूझी नी उननै। देखे, मैं तो फिर मेरै तू याद आई, अक चाल उस बेटी नै और देख लूं, लंगड़ा मोर कै ब्याही थी, मरै सै के जीवै सै। आण कै के बाबू आ जा, भीतर आ जा, नहा ले, रोटी खा ले अर पाछै बतलावांगे। उसनै तो नहा खा के बेर लत्ते दिए सुथरे पहरण नै, अर अपना उस ताई रोटी राटी खुआई, बिठाया। अर जब बता, देखे बेटी बोल्या, बता यो न्यू क्यूकर होया? अक बाबू भोला पार्वती आए थे, अर वो करगे मेरा तो, मैं तो भोले की पूजा करया करती। जब वो बाबू मान्या, अक ए बेटी तू ए ठीक सै। बोल्या, देखे सही कहवै थे के अपणा भाग का खावै है, सब जो भी धरती पै आवै, आप अपणा भाग का कर्म का लेके आवै है, दूसरा का भाग का किसे नै ना मिलता। अर मेरा घमंड हो गया था अपणा राजापण का, अर मेरी गलती माफ कर दे बेटी। अर उन छह बेटियां नै, छहुआं नै भी मेरा ताई धोखा दिया, अर आखिर में मेरा तू ए काम आई सै, तू ए मेरी बेटी सै। सही कहवै थी, आप अपणा भाग का खावैं हैं सब। अर बेटी मन्नै माफ कर दे। अर या कहाणी थी वे राजा की, राजा का अपणी गलती का एहसास हो गया। हैं, अर राम राम बेबे, मेरी कहाणी सुथरी लागै तो लाइक करके शेयर करियो।